देख ली एक से बढ़ के दे दुनिया के लोग जब मरत दबाता। अच्छा ओकर प्रचार बड़ी कम बा। हां देखो मोनालिसा बाड़ी जोन की एथी माला बेचत है उनकर प्रचार सबसे दिए बा तरा। अब का हम कहले बिना ना कह दो जंद्री का है ये दुनिया ऐसा बा। अच्छा कि सच के मुंह काला झूठ के बोल वाला सही बा बताई। हाँ। एक से बढ़ के एक तपस्वी धरती पाई बड़े एक से बढ़ के एक विद्वान धरती पाई बड़े एक से एक किसान गईले गंगा का स्नान करे खातिर केहू को दबा के मरियो गइल बा। हां ओकर प्रचार प्रसार नहीं खे ना एबर के मीडिया हाय मोनालिसा को खिए भुवर बा। अरे बाप हाय मोनालिसा का कोरिया बा इकर मौसी हैंग बाड़ी उनकर मौसा तरा मोनालिसा ओकर से निमन लोग एबर का करता एगो लोग गइल सारा दुनिया लोग गइल। आई सरकार ढेर ना कहे ना तो ढेर बवाल हो जाही जैसे कि कोई कैमरा लागल बा मजा ई सब पाइए साजा हम आई सरकार लेकिन ना केहू भी दुनिया में होखे सच्चाई के जे जवाब दे उहे इंसान हो। मान ली मोनालिसा का प्रचार करतनी आज 100 कोई बरिस 80 बरिस 90 बरिस तपस्या में बिता दे तो कोनो प्रचार नहीं खे। अरे धर्म का प्रचार करी सच्चाई का प्रचार करी सनातन का प्रचार करी और नहीं बेड़ा पार लग जाई। यही से कहे के बा कि ओठ के पिलिया अरे कोरेले जमाई काठी कारे ओठ के पिलिया कोरेले जमाई काठी कारे कि बुढ़वा दौड़ लेके लाठी काठी कारे बुढ़वा दौड़ लेके लाठी काठी कारे। प्रयागराज नहाय गइल में दबा के मर गइल भाई बड़ा निमन स्नान के मेला लागल बा जेकरा मोक्ष पावक होखे। तारा किया के गइल नहाय कुम तारा किया के मुखड़िया भइल इतना गाधा बानी के भेज जाए हो। अच्छा जेकरा 9 साल जे कोई आजो खत्म हो जाई बाबू रे शामपुर के दू जानी मर गइल बले ओई मेला में कहना अपना माई के भेज दे तारा बाजार खत्म हो जाई। आई सरकार प्रयागराज में जो मेला लगा रहा आई सबकर प्रोग्राम आप सब देखनी हो अभी बहुत प्रोग्राम बाकी बा अभी शुरुआत हो आराम से प्रोग्राम देखी सबे सबके कार्यक्रम मजा लेनी है। अब हमारा का ली लो हमारे से प्रोग्राम ली लो कि बीड़ी से बीड़ी धराते चलो बीड़ी से बीड़ी धराते चलो माचिस का पैसा बचाते चलो माचिस का पैसा बचाते चलो रोड पर जो मिले तू की बीड़ी रोड पर जो मिले तू की बीड़ी उसको उठा कर धराते चलो माचिस का पैसा बचाते चलो। लोगों से यार धराते चलो लोगों से यार धराते चलो मुफ्त के दारू पिलाते चलो मुफ्त के दारू। हेलो आई सरकार आजकल के जमाना जौन हो गई बा ये मतलब के दुनिया हो गई बा रुआ से जबले मतलब रुआ अपन बानी मतलब निकल गई रुआ के केहू चिन्हे वाला नहीं है। ये से हमारा कहे के सरकार हमारे से कोनो गलती हो जाए तो रुआ लोग के हम माफ कर दे वो सबसे गलती होई तू वो सबके माफ कर देबो तारा से गलती होई तो उ सब माफ हो बाबू सारे
बाबू साहेब हमरा से कोनो गलती हो तो रोवल हमरा के माफ कर दे। हाँ हाँ आई ना हमारे साथे साथे इहो के ली लो। कौन सी ली लो? बात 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 प्रोग्राम बस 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 ये सरकार का कही सबकर मती छिटा गइल बा आजकल के दुनिया में आधुनिक युग होइल बा लेकिन का कही क्यारी क्यारी खेत हो गई जनसंख्या के बढ़ला से। क्यारी क्यारी खेत हो गई जनसंख्या के बढ़ला से। अच्छा नदी नाला नहर का इज्जत चल गई पाइप के हो गइला से। भाई हो भाई भाई में झगड़ा भइल। अच्छा भाई भाई में झगड़ा भइल विदेश के रुपया होइला से। आ मर्द लोग चल गइल विदेश। मेहरालू बाजार घूमे लागल मर्द के विदेश गइला से। भाई हो का कहीं कहात नहीं खे कहला बिना खेपात नहीं खे पैया धान कुटात नहीं खे लइका सारे खात। हाथवा तार केने जाता? तू लइका हुआ हमार मैंने हाथवा केने करता रहो? भाई मैंने अपने घरे कहते नहीं अपना घर होने को लइका सारे खात नहीं खे। मर्द हो भाई हो मर्द में कोई तरह का मर्द हो गए। तने बताइबा। हेलो हेलो रास्ता वो चलना चाहिए जिसमें गर्दा ना हो। पान हो खाई जिसमें जर्दा ना हो। मर्दों के बेकार जिनके सर पर 2-4 लाख कर्जा ना हो। काहे कहलई बा? जानते नहीं काहे कही काहे? कर्जा काट के खाइए माखन भोग मलाई। अच्छा और कर्जा खा के मर जाइए ना जिए बना कोनो सार मांगे हुई है। बोरी बड़ा सूद ₹2 लोग चलावता 10 रुपया से। अरे 5 से हेल गई बस 7 रुपया 8 रुपया। ए भाई दुख में तो ले लेता लो। अच्छा एकरा के छोड़ी ना। नया में एगो समूह चलल बा। अच्छा गरीब लोग ले लेता। सरगुना भरता। चाहे एगो किस्त बेकार भई कि ओकरा इज्जत के सत्यानाश हो जाता। तो ऐसे भाई अपने बेटा बेटी को उतना पढ़ाई कि ओकरा आगे ओकरा परिवार के केहू से कर्जा ना लेवे के पड़े। लोग और से कर्जा मांग जाएंगे हम अपने लड़कन के पढ़ा के नाच में भर्ती कोई ले भाई हम अपना लड़कन कहते नहीं अपना लड़कन के कहो। देखिए तो होशियार का झाड़ गिरावता झाल बजावता ओकरा तेज बात और हारमोनिया बजावता। मैंने यहाँ के तार लड़का हूँ। प्रणाम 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 काय खाती है आप कहीं मरवा ले तब कहो जा तार हजामत बना दिले वहाँ के वो कहा मत नहीं है आई बड़ा 1.5 महीना पर अपने बनवा कोने से सिबड़ी हो काइल बा। आई सरकार हाला कल में कोनो स्वाद मिली ना का कही सरकार। प्रणाम बाबू साहब कोनो गलती हो तो माफ करो। भगवान के नाम पर जयकार बोले के बा एक बार जयकार बोल दी हो जाओ ताकि एक होनी भगवानी आलाय बलाय कुछ दूर चल जाओ। चल जाओ दिल खोल के जयकार बोले के बा।